हड़सा मर जाइए पिंकी हेलो ए भाभी से बारे मते निद हेलानी तू डांस है डिसाइड करिबो मु ए गिरके बैठे जी बापा हां এই দুকে ও ডোমসা হচ্ছে কালি কথা হচ্ছে তুমি এক সাইড পাইবে না তো যাও সে ভিতর সাইড পাইবো মু এক সাইড পড়বি মো কইলি তথ্য দিবার পাই সারা ঝিয়া বাপাকু বুঝাউছি हेलो ए रिकी যা যা সবই তোর সবুদা हेलो ए रिकी জীবনা ধরি কি দিলা দেবি হ্যাঁ রাতে বেশি হেলাই ঝিও দিলাটা একা বাহারে চলিবা ভালো না हेलो যাও তুমি তোর সবুদা হ্যাঁ পারো এ কন্ট্রোল না কালি মে চেঞ্জ और সাথে तुमको कॉमेडी बताइबे মতে হরস কামড়ো কি বিরোধী কামড়ো মো সইবা লোক সই তোতে গাইছে তো বাতুছি হ্যাঁ हेलो ए নবী কি রাত বেশি হেলাই মু তোতে কইলি পড়া কা সবই তোর সবুদা हेलो जाला না মো সুনা মো ধান মো কেলি মো টেরি हेलो जाला हेलो जाला अरे जा रे मैं जियोटा काई को ठोजारिया बुझा करलो तो हां ना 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 और ओटा रहस्य अछि ना रात बेसी हेलाई मो एडिका छई बोली कोन उठी देखछु ना मते काई डाउट लागते हां लातेन भर मध्ये देखि आउ ताको नमस्कार ताको उत्तर दिनुको कौन करी आज्ञा ये तमरा वाला गाँ रे जदि पिंडल मिलुनी ताहले सहर पानी तो टिके प्रकाश हेटी एते दुर्गंध होउची जे तो कौन करी आज्ञा ये सरकार तो मोर लाठी चलै देछ आउ यार कौन पैसा खर्च होउची ना टका देबी ना सरकार तो दउछ आउ आओ थारा हेलो पिंगले अरे पिंगे बोलो बोले हेलो पिंगे ये क्या चोरी और पिंगे अरे पिंगे अरे पिंगे पिंगे बोलो ना सुई दे अरे पिंगे तू सही ये देखो ना वो तो सोया को देखी ना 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 वो भी तो मैं कागज तले पड़ी पड़ी ना हमें तो सब कोला होती बा धीरे धीरे अरे बिना
ବାପା ଶୋଇଯାଇଛି ଶୁଣ ବୁଢ଼ା ବୁଝିଲେ ନେଉଯାଇଛି ନା ସେ ବୁଢ଼ା ଆସିବା ଆଗରୁ ମୁଁ ଏଠାରୁ ବସିକି ପଳେଇବି ନହେଲେ ମୋତେ ଧରିକି ପୁରା ଛେଚିବ ହଁ ଆହୁରି ତମେ ଛେଚିବ ନା ମୋର ଏଠି ହେଇପାରିବିନି ଯେମିତି ହେଲେ ଏଠାରୁ ବସିକି ପଳେଇବାକୁ ହବ ଆଉ ନହେଲେ ମୋତେ ପୁରା ଛେଚିବ